सुनथस का जी? हाँ, बोल ना। अगले हफ्ता छोटे नोनी के बिहाव होने वाला हे, त नेवता कब देबे सगा पहुना मन ला? ये दे, वहीच काम म तो लगे हंव वो। सगा साहेब बंदगी। साहेब बंदगी साहेब जी। सब कुशल मंगल जी? हमर कती सब कुशल मंगल। आप मन बतावा। सगा, दरअसल हमर यहाँ के छोटे नोनी के ना बिहाव लग गे हे, त ओकरे नेवता दे बर फोन करे हवं। अरे वाह, छोटे नोनी के बिहाव लग गे हे जी। त कहाँ के आय दमांद बाबू हा? अउ का करथे? दमांद बाबू ला तो फिलहाल गोली मारव। बिहाव अगले हफ्ता हे त। अरे हमन जरूर आबो सगा। थोड़किन पूरा बात सुन लो सगा। आप मन सह परिवार माई पिल्ला आमंत्रित तो हवा, लेकिन सरकार ह ना ये कोरोना काल के सेती ना सगा, ए बार बर बिहाव म मात्र 20 झन पहुना इकट्ठा होए के परमिशन देहे हे। हाँ, बने करे हे सगा, कोरोना काल के सेती करे होही। हाँ सगा, वही कोरोना के सेती करे हवय। त ए दे वही फलानिन करा मिल के ना पहुना मन के लिस्ट बनावत रहेंव सगा। त न सगा, आप मन के नाम ह ना 21वां नंबर म आइस हे सगा। 21वां नंबर म? हव सगा, अब का हे, मजबूरी हे समझा, मात्र 20 झन आदमी इकट्ठा हो सकत हे, ओकर ले एक झन आदमी ज्यादा नहीं होना चाहिए। अच्छा, अइसे? त मैं हा 21वां नंबर म हवं। हाँ सगा, देखा बुरा झन मानिहा, लेकिन हमन ना हमर खास खास सगा संबंधी मन के नाम लिखे हवन लिस्ट म, अउ आपो मन हमर विशेष खास संबंधी हव, पर पता नहीं कइसे आप मन 21वां म पहुंच गे हव। 21वां म पहुंच गे हेन? अच्छा, त सीधा झन आवा कह देवा ना सगा। अइसे नहीं कहत हंव सगा, आप मन बुरा झन मानव। नहीं भाई, सीधा झन आवा कह देवा ना। झन आवा तो मैं कहिते नहीं हंव सगा। देखा, अगर वो 20 झन पहुना म के एक झन भी नहीं आही ना, तो आप मन सादर आमंत्रित हव। अच्छा। हव सगा, आप मन एक काम करिहा, अपन बोरिया बिस्तर बांध के ना एकदम तैयार रहिहा। यदि कोनो एक झन भी पहुना हबर नहीं पाही ना, त मैं तत्काल आप मन ला फोन म खबर कर देहा, त आप मन तुरंत आ जइहा। सगा, थोड़ा बेइज्जती करत हव तइसे लागत हे। बेइज्जती नहीं सगा, अरे आप मन के जितना इज्जत हे ओतना तो कोनो के नहीं हे। अइसनहा रहितिस त सगा कोनो अगर एक झन नहीं आतिस ओकर जगह म मैं भरारी वाले फूफा ला, नहीं तो पाटन वाले काका ला, नहीं तो लोरमी वाले जीजा ला नहीं बुला ले रहितेंव जी। नहीं, तभो ले थोड़किन बेइज्जती कस लागत हे जी। त हमन नहीं आवन तुंहर इहाँ के बिहाव म। अइसे नहीं आवव? लेवा ना, ठीक हे, त झन आवव, लेकिन वो व्यवहार के कइसे करना हे त? का हे ना, आप मन के यहाँ परियार साल बिहाव रहिस हे, त हमन लइका सियान माई पिल्ला पूरा पहुँचे रहेन, अउ टिकावन म एक ठा कुकर घलो टिके रहेन, अउ आप मन नहीं आहव, त ये टिकावन के बदला मांगत हव का जी? अरे, कइसे बात करथव जी सगा? बदला नहीं मांगत हव जी, लेकिन टिकावन के नेंग तो लगथे न जी। लेवा ना, कुछु करबो। का करिहा बता देवा। बिहाव के आगू पाछू कुछु भेजवा देबो सगा। का भेजवाहा तेला बता देवा सगा। का हे ना, सब कोरो करा पूछ के ना अइसने लिस्ट बनावत हव। लिख लेवा ना जी, कुछु अलमारी सलमारी लिख देवा। सगा, दुरुग वाले कका ह ना अलमारी लिखवा डारे हवय। अइसे? त कोनो मिक्सी लिख देवा। सगा, पाटन वाले कका ह ना मिक्सी घलो लिखवा डारे हवय। अरे, त सबे तो देवा गे, त मैं का लिखवाऊं? सगा, फ्रिज कोनो नहीं लिखवाए हवय, वही ला लिख दव का? अरे, फ्रिज ह तो बहुत महंगा हवय सगा। अरे त का होथे जी, पूरा परिवार म छोटे नोनी बस के तो बिहाव बाँचे हे, अब ओकर बर अतको नहीं करबो त कइसे चलही? अरे सगा। लेवा, फ्रिज लिख दे हवं, अब चला रखत हवं, काहे ना 22वां अउ 23वां मन ला भी फोन करना हवय।